सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। अरे भाव बोलो भाव जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। कितना खर्चा देखे नीचे वाला महला जाओ करा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। ऊपर छापर मिले ललके 2000 मौका तनी फाफर मिले का विचार बार सब मिली कितना चाही मुंह खोला हो ये हो जान भाव बोला हो सब बताओ तने धन से बताओ न भरल बा हाथ डाली भीतर टोला हो सबर करा सोना जस जवानी है 24 कैरेट बा सोना जस जवानी है 24 कैरेट बा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेटबा नीचे वाला महंगा रेटबा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। जतना लोग देखले बाड़े हमके महफिल में सूरत हमारा धसल बाटे सभका हो दिल में। तू ऐसन चीज हवे बाड़ू तब का चीज तोहर सुपर लागता नीचे औरी ऊपर लागता अयो मयो सौदला जवाब वाला हो का तोहरा बुफर लागता गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा गोलू भी सुन पूरी कहे अब काले टबा। तया भरा ऊपर वाला 30 पर सेटबा नीचे वाला महंगा रेटबा मजा ओकरा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। अरे बाप इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ।